मातृभाषा म पांचवीं तक पूर्ण शिक्षा, सरकारी कामकाज म छत्तीसगढ़ी के उपयोग जइसन मांग ल लेके सोमवार ले तीन दिवसीय जन जागरण के शुरुआत होइस। राजधानी के बूढ़ा तालाब धरना स्थल म ये आयोजन छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना, छत्तीसगढ़ी राजभाषा मंच समेत कई संगठन मन के द्वारा करे जात हे। मातृभाषा बर बड़का संख्या म लोगन इहां एकजुट होए हे। ए दौरान छत्तीसगढ़ी भाषा बर दिन रात मेहनत करइया नंदकिशोर शुक्ल कहिस, मोर परान जाही त जाही, फेर महतारी भाषा ल मैं मरन नइ दंव। सारी जिनगी महतारी भाषा बर जिए हंव, एकर खातिर मर घलो जाहूं। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के अध्यक्ष लता राठौर कहिस, जब तक मातृभाषा माध्यम म प्राथमिक स्तर तक शिक्षा नइ देहे जाए, तब तक आंदोलन जारी रही। ए दौरान क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल, लेखक गजेंद्र वर्मा, अरुणा वर्मा, ऋतुराज साहू समेत समस्त छत्तीसगढ़िया मन भारी संख्या म उपस्थित रहिन। मोला अच्छी तरह याद है, जब भूपेश बघेल जी मुख्यमंत्री बने, तो बड़ा उम्मीद रहिस हे, गजेंद्र घला ओकर साक्षी है, यहू बहुत अभियान चला रहिस हे कि भूपेश छत्तीसगढ़ी में शपथ ग्रहण करे करके। देखे, अंग्रेजी, हिंदी में शपथ ग्रहण हुए, हमारा वो लड़का नहीं है, बहुत अच्छी तरह से बनवा के। तो जोन तथाकथित सरकारी अधिकारी हैं, पॉलिटिक्स के सीनियर बॉसेस हैं, ओमन ये कह दिन कि चूंकि छत्तीसगढ़ी ह संवैधानिक भाषा नो है, एकर सेती छत्तीसगढ़ी में ये है कि हाँ, कई राज्य नहीं, सबो राज्य में अपन भाषा में पढ़ाई होथे। हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी में पढ़ाई काबर नहीं होवय? का इहों के सरकार ह उदासीन है कि अउ छत्तीसगढ़ी पढ़ाना नहीं चाहय? कि उहू मन अपन भ्रम जाल में हवय कि छत्तीसगढ़ी एक बोली है, वो भाषा नो है। तो बोली अउ भाषा में फर्क का है, जबकि छत्तीसगढ़ी भाषा के भी अपन लिपि है, देवनागरी लिपि है, बस थोड़ा से ओकर वाक्य ह बदल जाथे, है नहीं, भाव वही, लिपि वही, सब चीज वही, बस थोड़ा से अंतर के कारण सब झन यही बोल देथे, छत्तीसगढ़ी बोली, छत्तीसगढ़ी बोली। जबकि सब स्टेट में ऐसे पढ़ाई होथे, एक ओकर मातृभाषा के पढ़ाई, एक हिंदी के पढ़ाई और एक अंग्रेजी के पढ़ाई। यही तो अभी ह रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।